हे ठाकुरे जो गरीब प्रति तमर नथिला दया किंतु आज बहुत खुशी दिन मो घर जिते बाहर क्या मुझे चाहिए एक कथा तो मुझे जानी कि माँ ठाकुराणी यही तलपेटर माँ को जिते मुझे दर्शन कली से माइकर बोधे आज मो प्रति दया आ मो सबुदिन भावु थाए सबू किछि कहू थाए मनीष जन्म हेब तो गोटे बड़ घर गरीब परिवार जन्म लेब खाइबा पीवा पिंधिबा यही रही समस्त असुविधा रही किंतु तमें विश्वास करें ठाकुर आई यही गरीब आचारी आज केवल छिड़ा माने यही मनुष्यर इज्जत कौन कह मो झील को आज 18 वर्ष माँ छेउटा झीलटा सी केबे कौन खाऊची कौन पीऊची तार हेले मो सुनालाटी एई झील पाई केबे मुठाई खाइबा को देई पारिले आउ आज सेइथि पाइना एइथि भरियाली छी केते खजा मिठा आम दी जन को खाइबा पाई पन्नी परिबा चाउल ए सब लेके अरे माँ मो झील झरला ताहले गला कुआले ये तो भोकरे कांदी जीव ना ना मो झील को केबे कांदीबा देखबिनी ना ता आखिर लुहटा केबे करिबा को मुझे जा करे देइछि तो मो आखिरे पत्थर टाकू तो केवल छाती टाकू पत्थर करने झील जदि खाइबा को आज न पाइब तो से मरी जाइपे ना ना मत चिंता करवा ना बर्तमान मते मो झील को खाइबा को देवा प्रथमे मु डाके मो झरला गला कुआड़े अरे माँ अरे माँ झरला ओ मु जानी जो मो सुनालाटी झील मो पाख को चली आसी अरे माँ तू केमितिका झील कहलु बापा बापा मु जाने बापा से दिन मत कही ना बापा मो पई तमे खाइबा आनिबो मु निश्चय जानिछि बापा तमे मो पई खाइबा आनिछ ए बापा तो मिछ कहूच ना से दिन तू भोकर थिला परे राति रे सोई नथि ना बापा ना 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 मुझे तबले तो मुंड आउसी न देले तू सोउ बापा माँ कथा पचारिबु माँ कथला परे कथाटा को सोडु हेले अरे माँ बापा एई देख मो तो पाई केते खजा मिठा और तपे रोछे पाई पन्नी परिबा चाउल भी आनी सतरे बापा तू विश्वास करिबुनी आमे आ भोक उपास रे रहिबानी सतरे बापा सतरे तो मो पाई खाइबा आनी छ अरे माँ मुटिके देखिबा को चाहे बापा मुटिके देखिबा को चाहे एई देख लो माँ बापा सतर्क बापा तमे खाइबा कोठी आनिछ बापा कोठी आनुछ
अरे माँ बापा कौन कहू तू बापा अरे खाइबा को पूरा तो पाई आनी मु जाने बापा तो पूरा भोकर अच्छो हाँ बापा हेले ले खाई दे मीठा अरे तोते मु कहू मोर आला सुन अरे सुनी जा मु खाइबिनी बापा मु छाड़े दिने कर एमती घटना थिला आम पाखे खाइबा कौन न मुठाए नथिला तेले एमती भाग्य साहाय्य करदेले जे हठात तेते खाइबा सामग्री प्रथमे कह बापा तमें कौटी आनिछ ए खाइबा मते सन्देह होउछि बापा तमें कौठू आनिछ ए खाइबा ए माँ जोरे ती मुंड घुरेबार कौन अच्छे मो तो खाइबा को आनी हाँ बापा तोते खाइबार अच्छी खाइबे बापा मु खाइबिनी बापा अरे मो कहवा कथा शुणु कि ना ना बापा जे पर्यंत सत्य घटना न कहब मुझे खाइबा छोइबिनी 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 अरे कौन सत्यता रचित बापा मो पेड़ भितर उंकी मारुछि सत्यटा बापा तमें क्या मर्डर करिछ नचे क्या करू तमें चोरी करिछ बापा केते खाइबा सामग्री तमें आनिल कोठी तम ऊपर मते सन्देह होउछि बापा तम ऊपर मते सन्देह होउछि को मर्डर करिछ ना का चोरी करी आनिछ कह बापा को मर्डर करिछ ना तो ठीक कहते ना बात ठीक कहते आवाजी तू तो बापा को ठीक चिन्हे पारी तो जो बापा की लो खाई लो पी तो ते आदि खाइबा को देइछि सही बापा को तू आजी धिक्का धिक्का मो जीवनटा को जो जिला को जन्म देइछि सेई झिया जी बापा को कहूछि मर्डर अरे सेई झिया कहूछि बापा को आज चोरी कर अरे बा सत कहले तो बा सत कहछो मो आज तो आखिरे चोर मो आज तो आखिरे गोटे कोली आसामी बापा यही कथा शुणा पाई शुणिच तो माँ जन्म देला तो माँ जन्म देला बेले मत कौन कही जानिच तो किसी जानी बापा किसी जानी केमे जानी तो कौदिन आम खुशी खाइचु ना कौदिन खुशी रहीचु आम कौदिन खुशी रखीच मु ते मो ते तो मार कथा केते शुणु तो सुन आज मु ते कहीदे जो तो गरीबर बापा এইটা কৌঠু আনিছ বলে আজ মতে পচারিছু তু নিজে না শুনিব শুনিকি রহিপারিব তো মু শুনিବାକୁ চাহে এই কথা সেই কথাটা শোন আরে মা মো যেতবেলে কাম খোঁজতরে বাহারকু বাহারিলি সেতবেলে কଣ ହେଲା জানিছিল মা एते भीतर खरा जे मो मुंड बुलेला
ସେଇଠୁ ମୁଁ ରହିପାରିଲିନି ମା ଏଇ ଡାକତର ଖାନା ଗଲି ଡାକତର ଖାନାରେ ଜଳ ମରିଯିବାର ଥିଲା ଲୋ ମା ତାକୁ ବି ପଜିଟିଭ ରକ୍ତ ଦରକାର ଘଣ୍ଟାଟେ ଯଦି ସମୟରେ ଯଦି ରକ୍ତ ନ ମିଳିବ ସେଇ ଲୋକଟା ମରିଯିବ ମା ସେଇଠୁ ମା ମୋ ରକ୍ତଟାକୁ ମୁଁ ଦାନ କରିଦେଇଛି ମୁଁ ଯେତେବେଳେ ରକ୍ତ ଦାନ କଲି ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ କହିଲି ହାତ ଯୋଡ଼ି କହିଲି ମୁଁ ରକ୍ତଟା କେବଳ ଦାନ କରିଛି କିନ୍ତୁ ଟଙ୍କା ପାଇଁ ନୁହଁ ସେଇଠୁ ମା ମୋତେ 2500 ଟଙ୍କା ସେଇମାନେ ଦେଲେ ସେଇଠୁ ବଜାରକୁ ଯାଇ ପନିପରିବା ଖଜା ମିଠା କେତେ ମୁଁ ତୋ ପାଇଁ ଆଣିଥିଲି ଯଦି ବିଶ୍ୱାସ କରୁଛୁ ତ ବାପାକୁ ବିଶ୍ୱାସ କରେ ବାପା आचारी बाबू केते कांती बुरे आचारी बाबू कांती बुरे आचारी बाबू केते कांती बुरे आचारी बाबू केते कांती बुरे आचारी बाबू केते कांती बुरे आचारी बाबू আজি মো বাপাটা ମୋ ପାଇଁ ରକ୍ତ ବିକ୍ରି କରିଦେଲେ ମୁଁ ସେଇ ଠାକୁର ପରି ଭଗବାନ ପରି ବାପାଙ୍କୁ ମୁଁ ଯାହା ଆସିଲି ତାହା କହିଗଲି ତମେ ମୋତେ ଅଭିଶାପ ଦେଇଦିଅ ବାପା तमे छोरणा को अभिशाप दे दिया छोरणा को तमे अभिशाप दे अरे माँ मो सुना लगी कहीं कांदु छुमा आमर हसबार दिन आसीगला माँ तो माँ को कथा देइथिली मो झिया को खुशी रखी हेले तू किसी न बुझी न सुझी आज तो बापा को चोरी बोली कही तो बापा केबे चोरी काम करी पारिबनी लो माँ आज मो तो पाई जो खजा मिठाई छी तो आग टिके खुशी रे खाई बापा मु जाने बापा
ଆପଣ ଚୋରି କେବେ କରିପାରିବେନି। ହେଲେ ମୋ ପାଟିରୁ ଯାହା ଆସିଲା ତାହା କହିଗଲି ବାପା। ତମେ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝିବନି ବାପା, ତମେ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝିବନି। এই নে মা ବାପା ମୋ ପାଖକୁ ଆଗ ବାପା ଆ ମା ଆ ଏଇଠି ବସ୍ ମୁଁ ତୋତେ ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ସବୁ ଖୁଆଇଦେବି। ନା ବାପା, ମା ମୋ ବେକରେ ଭୋକ ନାହିଁ ବାପା। କାହିଁ ମୁଁ ଆଉ ଖାଇବିନି ବାପା, ମୁଁ ଆଉ ଖାଇବିନି। କଣ ପାଇଁ ଖାଇବୁନି? କିଛି ନାହିଁ ବାପା, ମୁଁ ଆଜି ଖାଇବିନି ବାପା, ଖାଇବିନି। ଆରେ କଣ ପାଇଁ ଖାଇବୁନି ସେଇ କଥାଟା ମୋତେ ଆଗ କହ। କିଛି ନାହିଁ ବାପା, ମାନେ କଣ ହେଇଛି ତୋର? କିଛି ନାହିଁ ବାପା। ଆରେ ମୁଁ ଯାହା ଦେଖୁଛି ତୋତେ ଏମିତି ମୁହଁ ମୋଡ଼ି ମୋଡ଼ି କଥାବାର୍ତ୍ତା ହଉଛୁ କାହିଁକି? ଭଲରେ ପଚାରୁଛୁ ତୁ ଖାଇବୁ କି ନା ଆଗ କହ। ବାପା ମୋ ମନଟା ଆଜି ଭଲ ନାହିଁ ବାପା, ଆଉ ଖାଇବାକୁ ମୋତେ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ଆରେ ଖାଇକି ଖାଇବୁନି, ମାଡ଼ ଦରକାର ତୋତେ, ମାଡ଼ ଦରକାର। ଛୁଆଟି ବେଳେ କେବେ ମୁଁ ହାତ ଉଠେଇନି ନା ତୋତେ। ନା ବାପା ନା। আমা ମୋ କଥା দেখ তো বাপাটা কেবে রাগে না, ସବୁବେଳେ ପୁରା ତୋତେ ହସି ଖୁସିକି କଥା କୁହେ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ କହୁଛି ଆ ଏଇଠି ବସି ପଡ଼, ମୁଁ ତୋତେ ଖାଇବାକୁ ଦେଉଛି। ନା ବାପା ନା, ମୁଁ ଖାଇବିନି ବାପା। কেতে কান্দি বুরে আচারি বাবু, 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 কেতে কান্দি বুরে আচারি বাবু। আরে সত তোর কଣ ହେଇଛି মা? ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା, ଏମିତି ଏମିତି ଖାଉ ଖାଉ କିଛି ହେଇଗଲା ତ ବାପା। କିଛି ନାହିଁ ବାପା, କିଛି ନାହିଁ। ହେଲେ ଯୋଉ ମୁଁ ମିଠା ଆଣିଛି ସେଇ ମିଠାଟା ବୋଧେ ଭଲ ମିଠା ହେଇନଥିବ ଲୋ ମା। ହଁ ବାପା। ଆରେ ପେଟ ଖରାପ ହେଇଯିବ। ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା, କିଛି ନାହିଁ। ଏମିତି ଏମିତି ମୋ ମୁଣ୍ଡଟା ବୁଲାଇଲା ତ ବାପା, ତେଣୁକୁ ମୁଁ ତଳେ ପଡ଼ିଗଲି। ଆରେ ସତ କହୁଛୁ ମା? ହଁ ବାପା। ହେଲେ ଆଉ ଟିକେ ଖାଇଦେ ମା। ହଁ ନା ବାପା ନା, ଖାଇବେନି ବାପା। ଦେଖ ମୁଁ କହୁଛି ମୋ ସୁନା ଅଛି। ଆଚ୍ଛା ତୁ ମୋ ସୁନାକୁ ଭଲ ପାଉଥିଲୁ, ମାଆକୁ ତ କେବେ ଦେଖିନୁ ତୁ। ବାପା ହେଲେ ଆଜି ଶୁଣ ମୋ ସେଇ ମାଆର କଥା ଏଇ ତୁ ମୋତେ ତୋଟା ଖାଇବାକୁ ଦେଇଦଉ। ବାପା ହ୍ୟାଲୋ ଏ ମା, এইটা ମୋ ସୁନା। ମାନେ କିଏ କହିଲୁ? ତୋ ଜନ୍ମ ଦେଇଥିବା ମାର। ଖାଇଦେ। কেতে কান্দি বুরে আচারি বাবু, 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 কেতে কান্দি বুরে আচারি বাবু। ଏ ମା, ମୁଁ ଭାବୁଛି ତୁ କିଛି ସତ କଥାଟା ମୋ ପାଖରେ ଲୁଚେଇ ଦେଉଛୁ। ସତ ସତ କହିଦେ ତୋର କ'ଣ ହେଇଛି, ନହେଲେ ମୁଁ ତୋତେ ଡାକ୍ତରଖାନା ନେଇଯିବି ମା। ମା ମୁଁ ତୋତେ ଡାକ୍ତରଖାନା ନେଇଯିବି। ନା ବାପା ନା, କିଛି ନାହିଁ ବାପା। ମୁଁ ଆଜି ଦେହଟା ମୋ ଭଲ ନାହିଁ ତ ବାପା, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ବାନ୍ତି କରିଦେଲି ବାପା। କିଛି ନାହିଁ ବାପା, କିଛି ନାହିଁ। ସତ ମୋର କିଛି ଗୋଟେ ସନ୍ଦେହ ହଉଛି।
तो जो कथा कहूँ सेटा सत नुह चली तो आज भूल कर गोटे भूल रास्ता चली जा जोटा कि आज जन्म देइथिबा बापा पाखरे कहबा पाई तो आज मना करूछ हेलो ए माँ तू जदि मते बाप बोली भावुछु ताहेले मते सत सत कथा कहिदे ना बापा किछि नहीं बापा किछि नहीं बोले एइटा को तो मोहटा काहे के मौली रे पड़ी जाय छे अरे माँ मते सत कथा कहिदे कहली परा बापा जदि तू मते सत कथा न कहबो माँ मो तोते कहूची तो सही मोला मार राणा एते बड़ राणा पकई देला ओ बापा तमे हेला मो बापा तुम पाखे निश्चय अच्छे मु सत कथा कहबी बापा कथारे अच्छी बापा जमीतिका सापटा चुचुंद्रा कथा गिली दे थापरे से जाने मुसानु एटा चुचुंद्रा चुचुंद्रा को जदि गिलु गिलु गिली दब सबुदिन से अंत गिरिबार जदि छाड़ीदब छटपट हो मरी से छाड़ी पारे खाई पारे ठीक आज मो परिस्थिति मो बापा को न कही मु बंची पारि सत्य घटना को मु लुचेई पारि मो बापाटा मत राण जिते बेले निश्चय कहबी सत्य घटनाटा और से सत्य घटना बापा कहीदे माँ खोली की कही मुझे बेले पुष्प उद्यान को खेलवा को जाइए बापा चंपक गलर राक्षस महामंत्री पुत्र तन्मय सहित मोर साक्षात मु प्रेम कर बसिली बापा से प्रेम कर आज मु 3 मासर गर्भवती आज 3 मासर गर्भवती बापा आज 3 मासर गर्भवती मोरी झील से जो 3 मासर छुआटा को पेटर धरी बापा पाखरे कहूँ से झी मो झी नुह अरे जो झीटा को मु जन्म दे मो जो झीर बापा से कल कथा शुणा आज अच्छी आउ तो मिछ कहु मो झी के भूल कर भूल कर बापा एटा मिछ बापा जान तर मुई जाइए कथारे परा अच्छी सत कहीकि कुकिया डरबी सत कही पछे मले मरीबी आपण मते चाह दंड देवार छाती दियंतु पिता मते तमे जीवन मारी दिया।
तो मोरी झियानो चली जाए चली जा तो वो आज्ञा करो चली जा तो परी झियो के मोरी झियो ही पारिबनी এই গরিব ঘরে জন্ম নেই মুআজে কো মুআটাকে চালিবি মো এই তোরি কোলা কাম পাই মান সম্মান ইজ্জত মহতটাকে মাটিরে মিশাই দেল মো মোরে কোলাটাকে বলি দেল केमिति बच्चेबी मो कह कौ मोरे बच्चेबी मो आजी बाबा आपण कबार असम्मान इज्जत को आज मो माटी रे मिसाई दई छे बाबा आपण जहाँ चाहे पाइबे जति कहतु बाबा मु जति भूल करी छे मु तुम पाद तले मुंड पिटी पिटी आत्महत्या करी देबी मरी जा मरी जा तोरा पश्चिमार किसी लाई रे माँ बहुत भल काम कलु बा यही बुढ़ा बयस मु कौन कर आज परिवार भितर गरीब भितर यही गरीब भितर जदि गोटे झील भूल कले साई पड़िशा लोके जाई दुनिया सारा बोली देवे मो से आज मु ते कहूँ बा तो सबु दिन पाई मो दूरे ही जा देखो देखो दुनिया वाला विधवा विधिलों की घटी गला देखो देखो दुनिया वाला विधवा विधिलों की घटी गला रामायण की महाभारत एमिति कथा घटी नथिला जुगर दोष की मଣିଷର दोष ऊपर वाला भी खोजे रहस्य जुगर दोष की मଣିଷର दोष ऊपर वाला भी खोजे रहस्य समय भी आज यही कथा बुझी पारुनी आचारी कांदुची आखि लुचे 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 आज दिन ठार मो तो भाई मरी जाइए तोर आज दिन ठार बापा नाई जो झीटा कि आज मो पाई पाप काम कर जो झीटा कि मो का मुहरे कला बोली दे झील भाई दुनिया समस्ते देखिए समाज तो परिचय मत दरकार नहीं अजित मो निजे शुद्धि हो जाए
आओ मो झीटा सबुदिन मरी जाइछे এই জীবনটা হো এই জীবনটা গোটে বুঝাব না যিয়ে তো বুঝিছি তাহাকু অজনা যিয়ে তো বুঝিছি তাহাকু অজনা এই জীবনটা হো এই জীবনটা গোটে বুঝাব না যিয়ে তো বুঝিছি তাহাকু অজনা যিয়ে তো বুঝিছি তাহাকু অজনা বুঝিবা লোককু পাঠ তো পড়িছি বুঝিবা লোককু পাঠ তো পড়িছি অবুঝা লোক তো হেলা বাট বড়া এই জীবনটা গোটে বুঝাব না যিয়ে তো বুঝিছি তাহাকু অজনা যিয়ে তো বুঝিছি তাহাকু অজনা ও ঠাকুরে কৌছন্তে কি পাপ করিছিলা এ চরଣା ମୋ ବାପାଙ୍କୁ ମୁଁ ସତ୍ୟ ଘଟଣା କହିଦେଲି ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପାଟା ଛାଡ଼ିଗଲେ ସେ କହିଗଲେ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ମରି ଯାଇଛି ମୁଣ୍ଡରେ ପାଣି ଡାଲି ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିନେଲେ ତମେ କୁହ ଠାକୁର ମୁଁ ଭଲ ପାଇଁ ଭୁଲ କରିଛି ନା ଭଲ କରିଛି ମୁଁ ତନ୍ମୟକୁ ଭଲ ପାଇଛି ଆଉ ତାଙ୍କର ରାଜୁ ମୁଁ 3 ମାସର ଗର୍ଭବତୀ সেই রক্ত সম্পর্ক মো উদরে ଅଛି ସମସ୍ତେ କହିବେ ଏଇଟା ମୋ ବାପା ବୋଲି ନୁହଁ ଏ ଦୁନିଆରେ ଯଦି କିଏ ଯଦି ବାପା ଭରରେ ଯଦି ଗର୍ଭବତୀ ହୋଇଯାଏ ତାଙ୍କୁ କଳଙ୍କିନୀର ଆଖ୍ୟା ଦେଇଦେବେ ମୋ ବାପା ମତେ ଉଚିତ କହିଛନ୍ତି ମୁଁ ଗୋଟେ ଅଲକ୍ଷଣୀ ଝିଅ କାହିଁକି ନା ଆଜି ମୋ ବାପା ଘରେ ଥାଇ ଆଜି ମୁଁ 3 ମାସର ଗର୍ଭବତୀ ହୋଇଛି ମୋ ବାପା ଯାଇ କହିଗଲେ ଠିକ କରିଗଲେ ହେଲେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତନ୍ବୀର ପାଖକୁ ଯିବି ମୋ ପ୍ରିୟ ପାଖକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ପ୍ରିୟ ପାଖକୁ ଯିବି ଏ ସନ୍ଦେଶ ମୋ ପ୍ରିୟ ପାଖକୁ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବି ମୋ ବାପା କହିଗଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ମରି ଯାଇଛି ଦିନେ ଏମିତି ସମୟ ଆସିବ
तांको झियो पाई से झुरी झुरी मरी जीवे मो बापाटा बहुत भल पाती मते से राग रुषरे मते जहा आसी आसैया कही गले मो तांको किछि भूल कहिबिनी हेले मो निश्चय संदेश मो प्रिय पाखकु नहीं कि जीवी मो पेटरे बढ़ुथिबा शिशुटाको ए मोर पेटरे बढ़ुथिबा शिशु निश्चय तांको बापांको घरकु नहीं कि जीवी मो निश्चय चली जीवी मो प्रियंको पाखकु गोटे बुझाब जी तो बुझी जना जी तो बुझी जना बुझा लोक बाट तो बढ़ी बुझा लोक बाट तो बढ़ी बुझालो कत हेले बाट पड़ा जीवनटा हो जीवनटा गोटे बुझाब तो बुझी ताहाकु जना जी तो बुझी ताहाकु